जोल मां ख़बर ॾींदड़ जोल वेझो ॻोठ खान मोहम्मद ख़ासकेली जी ख़ासकेली बिरादरी जे अली हसन ख़ासकेली रहमतुल्लाह साईं बख्श लाल बख्श मुमताज आसत करीमा सकीना मोमल ऐं आयशा ख़ासकेली मर्दनि ऐं औरतुनि सां गॾिजी प्रेस क्लब जोल में एहतिजाज कंदे सहाफ़ियुनि अॻियां धाईंदे चयो त कुझु ॾींहं अॻु इन्हनि जे घर ते वोट न ॾियण जे करे 50 खां मथे माण्हुनि हथनि में लठियूं कुहाड़ियूं खणी इन्हनि जे घर ते हमलो करे गुल हसन ख़ासकेली ऐं मासूम ॿार आज़ाद ख़ासकेली समेत औरतुनि ते सख़्त तशद्दुद घर मथां फायरिंग करे गुल हसन ख़ासकेली मथां सख़्त तशद्दुद करे घर मां गेले इन्हनि जे सख़्त तशद्दुद थियल नौजवान गुल हसन ख़ासकेली खे गले में पटो विझी गेले थाणे ते ज़ख़्मी हालत में ॾेई हुकूमती दुर्ज सिफारिश ते उल्टो इन्हनि जे नौजवान मथां केस दाख़िल कराए छॾियो जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। ज़ख़्मी बि इन्हनि जा माण्हू थिया ऐं केस बि इन्हनि खिलाफ़ दाख़िल कराया विया। इन्हनि वधीक चयो त इन्हनि जो ॾोह बसि एतिरो आहे त इन्हनि पीपी खे वोट न ॾिनो जंहिं जी इन्हनि खे सज़ा मिली रही आहे जंहिं जो सिलसिलो अञा ताईं जारी आहे। इन्हनि खे मुसलसल मोतबर धमकियूं मिली रहियूं आहिनि। इन्हनि खिलाफ़ अञा वधीक कूड़ा केस दाख़िल कराइण जा दावा इन्हनि खे मिली रहिया आहिनि। इन्हनि DIG शहीद बेनज़ीराबाद SSP सांगड़ समेत ॿियनि वस वारनि खे अपील कई त इन्हनि सां इंसाफ़ करे इन पूरे मामले जी जांच कराई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।